कहे ते हा। अरे वो विरोधी पार्टी वाला हे। अरे नहीं देना मत दे वोट। फेर जियत आदमी काबर मुर्दाबाद कथो? ये सब अपोजिट पार्टी मोर हे मन हा। तुमन बोलो नहीं, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया, छोटू भैया, छोटू भैया। उड़ान मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट आ जाए। अरे हो जी। कौन करा? होगा। कैसे आज आप बैठे हो? भैया आपके इंतजार में। हाँ, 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 हाँ। का हे आज भैया यहाँ छट्ठी कार्यक्रम रहिसे। अच्छा। आप ला भी आमंत्रित किए गए रहिसे। हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ। अब यहाँ 4 बजे रात के पहुंचत हो। हाँ। दिन मान के समय दे रहे हो। हाँ, हाँ। अच्छा बात नहीं हे, ऐसा ना ध्यान रखे करो। हाँ, हाँ। अब कैसे ढंग के लेट हो गए तो आए बर? मैं आपके सनऊ आए बर। हाँ। 12 बजे के निकल गए रहे हो। अच्छा, अच्छा, तो कैसे हो गए? आधा बीच में आए। हाँ। मोर मारुति के हवा गंवा गे। वाह, तो कैसे करे था? बिकट खोजे। हाँ। नहीं पाए। तो आवत जावत रहिते मोला पूछे। का किस त? मोर मारुति के हवा देखे हो का? हाँ। फुस ले बाजी ते सुने हवा नहीं देखे कथे। तो हवा कहीं देखे के चीज हे? तो तुम्हार मया में पंचर गाड़ी कुदाता हो मोर दाई ददा हो। अंधाधुन का? जोन जोन जगह में बैठे हो। बैठे, बैठे। ओ मन भड़भड़ ले उठ दे। वाह। और कोनो कोनो जगह खड़े होते मन चमचम ले बैठ जाओ। करारी बैठे तो लोग। ले कैसनो करके पहुंच तो गया गिरा था। हाँ, पहुंच गए भाई। तो हमरो गांव वाले के कर्तव्य बन जाथे कि आपके स्वागत करना हे कहा। अच्छा। भैया मिल रही। हाँ। अब वो नहीं आप ऐसी यार सही समय में। हाँ। पहुंच गए, तलवा जलवा स्वागत कर देबे कहा रहिस। अच्छा। हाँ। ले त भेजो। तो हम तीने झन भेजहूँ मात्र तोर स्वागत बर। अच्छा। ज्यादा कन नहीं भेजो। हाँ, ले तीने झन भेजो। हाँ, मोर का समय घलो नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले भेजो। पहले स्वागत में भागो। हाँ। अरे आप मन कहाँ भागथो जी? अरे आपे मन तो भागो के हो का जी? वैसन बात तो हे। का? कुछ दूसरा समझ के तुम। अरे मैं कोई बम फटाका रखे कि भागो का कि पल्ला दौड़ा के आ जाओ, आ जाओ, जगह में आ जाओ। हाँ, हाँ। ये जो खड़े हैं ना, वही तो पहला नंबर में। अच्छा, ये? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। वो हरे भागो बाई। अच्छा। आंगनबाड़ी कार्यकर्ता। हाँ, हाँ। आओ, तो वहू ला आमंत्रित किए गए हैं। अच्छा। आओ, आपके स्वागत के लिए। हाँ, हाँ। तो हाँ, जल्दी जल्दी में भागो, कहीं पर हमका ये छूट गए। हाँ। हाँ, यही बात हरे। तो वो जावत स्वागत बर आपके। नेताजी, नमस्ते। जय राम भागो बाई। नेताजी, हाँ। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। लइका मन के झने? 20 झने ना। तो बने अंडा देथस ते नहीं देथस? देवत हन ना। हाँ, हाँ। जैसे ऊपर से आदेश आइस ना, हाँ। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वैसे देवत हन। हाँ। और जैसे अंडा कमी पड़ही ना, अच्छा। तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवाहू। हाँ, जैसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। तो एक घाम और इशारा कर देबे। जो भी मोर से बन पड़ही 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ मैं। हाँ। ले ठीक है ना? हाँ, ले जाओ। हाँ। अच्छा नेताजी। हाँ जी। हमार दूसरा कार्यकर्ता हूँ है। हाँ। मीराबाई जांगड़े। अच्छा। यहू भारी इंटरेस्ट से आए आपके स्वागत के लिए। अच्छा। और एकरो कुछ समस्या, कुछ योजना से जुड़े हुए। अच्छा, ले भेजो। जावत देख ले रघु। हाँ, हाँ। नेताजी प्रणाम। आयुष्मान भव जांगड़े जी। नेताजी, मैं बिहान योजना वाली हरूं। का के हे? बिहान योजना वाली हरूं। तोर बिहाव नहीं होय हो? नहीं, बिहान योजना में जुड़े हूँ। अच्छा, बिहान योजना में जुड़े हो? हाँ, कि सरकार आजकल महिला मन बर ना बड़ी बड़ी योजना निकाली। तो कौन सा योजना अपना हो? कि मुरकू पापड़ बनाए नहीं सके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ। हाँ। रखिया बरी बनाओ। हाँ। तुमा बरी बनाओ। हाँ। कुम्हड़ा बरी बनाओ। हाँ। लेकिन एक ठो बरी भूल के मत बनाओ। कौन सी बरी नेताजी? मुरई बरी ला। ओकर से का होथे? वो मुरई बरी में देखे चली भाई वहाँ। वो महर महर महका में मुरई बरी है। ओला तो मैं आज ही बना का हूँ नेताजी। हाँ, मोर नजर के सामने से ते दूर हट जाते हैं। तभे तोर शरीर बर पूरा मुरई मुरई बदबू आत मोला। वो सीत के सेती है ना, नहीं सुखाए थे। ओकर सेती है रे। हाँ। हाँ, लोन पास कराए बर करो हो। हाँ। अउ तो खुल गे। खाता हाँ का तो खाता हाँ। हाँ, तो खुल गे। काय खाता खुल जा रही? हाँ। तो 90,000 रुपया तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कैसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं। हाँ, ले ठीक है, जल्दी पास करवा दो ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा नेताजी। हाँ जी। एक झन अउ पहुंच गए आपके स्वागत के लिए। हाँ, हाँ। हाँ। ये हत भारी जिद्दी है वो। ऐसे? खतरनाक टाइप के है। हाँ, हाँ। अब एकरो कुछ अलग टाइप के समस्या हे। अच्छा। चंद्रकला भंडारी जी हे। हाँ, हाँ, हाँ। वो जावत हे आपके स्वागत के लिए। ले, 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 आवन दे, आवन दे। नेताजी, जय जोहार। नमस्कार भंडारो जी। नेताजी, हाँ। मैं बड़ जनी समस्या में पड़े हूँ। का समस्या में पड़े हो? कैसे मोर आवत नहीं हे। ओ, का खतरनाक समस्या हे यार। कब के नहीं आत हे बे? 2 साल हो गे। तभो नहीं आत हे? तभो ले आवत नहीं। त एकर लिए का करे तें हा? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हूँ, हाँ। जनपद पंचायत में दे हूँ, हाँ। और जिला पंचायत में घलो दे डाले। तभो नहीं आत हे वो? नेताजी, हाँ। कैसनो करके मोला आवास ल देवा देते भाई। एक काम करबे। कैसे? ये ते दोपहर के आबे। कहाँ? मंत्रालय में एक हाँ। का हे, ओती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए जा रथे। मिही एके झन भर रथों, अइसे पन्ना ल खोदिया खोदिया देखहूँ, अउ कैसनो करके तोर आवास ला पास कराहूँ मैं। कैसनो करके पास करा दूँ ना? बिल्कुल पास हो जाही, ओकर बर फिकर मत करो। ले ठीक हे। ले जाओ। ले जाओ तहूँ मन। हाँ। नेताजी। हाँ जी। भाई के आत्मीय स्वागत करबो। आओ, काय मोर फेर का आज दूसरा जगह दौरा कार्यक्रम में जाना हे? आप मन के वहाँ 18 दिसंबर से लगातार चलत दौरा। हाँ, पूरा 30 जनवरी तक अभी लगातार मोर दौरा कार्यक्रम हे। तो आपके समय हम ज्यादा नहीं ले। हाँ। हमर गांव आए तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अच्छा। है ना? हाँ, हाँ। अब इही स्वागत के कार्यक्रम ला विराम दे देथन। अच्छा। है ना? हाँ। तो एक काम करो। हाँ। माइक तो रखे हो का? हाँ, रखे ना जी। माइक रखे हो, चलो संबोधन करो। हाँ। ये कहा? गला बनात में हे। जल्दी बना चल। संबोधन। हाँ? जनता, जनता, बोधन। बोधन ल कहो, संबोधन ल कहो। हाँ, वो बोधन ला छोड़ दे। बोधन ला हटा, साइड में रख। ये क्षेत्र से चुनाव लड़त हों। हाँ। तुंहरे लइका हों। अच्छा, अच्छा। तुंहरे बच्चा हों। तुंहरे नानचुक गोलू हों। ये क्षेत्र से चुनाव जीते हो, हाँ। तो इलाका में स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। भैया, जहाँ नाम ला पुकारे तहाँ तोर कूदे चालू हो जाथे। ये इलाका में स्वर्ग बना दूँ। कैसे? पहली काम ये करो हो, हाँ। जो ये डामरीकरण सड़क हे, अच्छा, ये पक्की सड़क। ओला पूरा गिट्टीकरण कराहूँ। हाँसो मत, हाँसो मत। आपके अनाउंस को देख के सब हाँसत हे। काबर गिट्टीकरण कराहूँ ते पूछो। काबर? आजकल हमर युवा भाई मन, हाँ? पक्की सड़क देख के, अच्छा, अच्छा। गाड़ी ला 80-90 की स्पीड कूदत हे। ये सही बात है ना? अपनो मरथे, हाँ। दूसरा ले एक्सीडेंट कर देथे। अच्छा। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ। ते हद हद में कोन कूदही? बोल्डर बिछा दो का? ज्यादा कूदही तो ओकर गाड़ी पंचर हो जाही। सही बात। ओकर चेचिस बढ़ जाही। हाँ। और दूसरा काम ये, कौन सा वाला? जो गैस सिलेंडर मिले हे। अच्छा, वो घरों घर गैस मिले ते वाला बात। वो गैस सिलेंडर मैं बंद कराहूँ। काबर गा? हम घरों घर गैस सिलेंडर दे हन। हाँ। हमर दाई दीदी मन ला सुविधा मिली कहिके। हाँ जी। कई झन ला गैस ला चालू करे नहीं आय। नहीं आय, कई झन ला नहीं आय। पूरा पूरा खोल देथे। हाँ। पूरा खोली भर महकत रथे। ऐसे? तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो ये गैस सिलेंडर ला बंद करवाहूँ और फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। लकड़ी छेने वाला का? काबर? हाँ। ई गैस के खाना खाए से अच्छा, अच्छा। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला गैस्ट्रिक होथे। वाह। तो मैं फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। गैस्ट्रिक से बचना है का? गैस्ट्रिक से बचना है। अच्छा, अच्छा, अच्छा। और वो दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। कोई काम के नोहे, बेकार हो। दू झन लइका रथे। हाँ। कोनो कुआं बोरी में कूद के मर जथे। हाँ। कोनो एक्सीडेंट में मर जथे। हाँ जी। बिचारी बिचारा घर दिया बलइया नहीं रहा। नहीं रहा। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के ग्रामीणों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है, बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। कुछ के कुछ बेला होता तो जैसे मन में आथे तैसे। कैसे नौ नौ, 10-10 झन के पालन पोषण ला कर डरही? अरे जनसंख्या ज्यादा रही, हाँ? तो हमर देश में कोन चढ़ाई करही? ऐसे माने बढ़िया बुक के 12 झन पैदा करना है का? जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बहुत जोरदार है आपका नारा। हाँ। हाँ। हाँ, वो आवेदन दे रहे तेकर बारे में कहत रहे हो। केदे वाला, केदे वाला? अरे, पतिशालय बनाना है करके। हाँ, मांग तो रख देथो। हाँ। नेताजी, हाँ। हमर गांव मुरमीकरण करो। हाँ। नेताजी, हमर गांव सीमेंटीकरण करो। हाँ। नेताजी, हमर गांव सहारा म गोल्लर बैठाओ। कति है तो गोल्लर बैठा रहे कह दी। हम कई जगह गोल्लर बैठा रहे हैं। इचो बैठा रहे गोल्लर ला। हाँ, बैठे थे। वो दाऊ मोहल्ला देखा तो अरे टुकु टुकु ऐसे। तो हाँ। नहीं, कैसे करी? हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला रुकही कहिके। हाँ। ओमन प्रतीक्षालय में नहीं रुके। हाँ। काकरो पान ठेला। अच्छा, अच्छा। काकरो होटल में जा गप सप मारत रथे। ये सही बात है ना। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में। हाँ। ये कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाओं। हाँ। गांव गांव कुतरालय बनाहूँ। ऐसे? गांव भर के कुकुर सकलही। हाँ। की का, कू का, पौ। बने हे। चिल्लात रही। कुकुर ला मारो मत। का बात? वो एक ठो जीव हे। हाँ। का करम करके इस कुकुर जनम धर के आइस। सही बात। पालतू कुकुर मालिक के नाम था। हाँ। पूछी अड़ात महाटी में बैठे रथे। बैठे तो रथे। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। वो खाना तलाश में। देवता धामी तक नहीं गुने। नहीं गुने। कुछ के कुछ कर बैठे। हाँ जी। वो का करथे, पूरा समझदार हो। सब जानथे। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो कुकुर मन बर योजना सोचे हूँ। ऐसे का योजना है? मैं सब कुकुर ला भोजन दिया हूँ। अच्छा, अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। अउ पिला मन ला? वो मात्र 100 ग्राम रही ओकर मन के। अच्छा, अच्छा। झपट के खाही, हाँ। नींद भर सूती, कोला चाबे कुदाही। सही बात। अभी मोर पास समय नहीं है मोर दाई हो। हाँ। यही कर ले मोर बानी विराम देत हो। हाँ।